हमने मगही ऐसे हमने मगही चौपाल लगबे है, तो जे निमंत्रण दिलथी है, जे एक आयोजक हथी, उनको हम बारंबार प्रणाम करे थी गोड़ छुए के। और जे यहाँ पर जे श्रोतागण हथी तरेगना में बहुत अपने के भी पैर छुई थी, काहे कि ई जगह ऐसन है जकरा विश्व में आज एकर नाम से जानल जा है। ऐसे एकरा मसौढ़ी कहल गेली है, मसौढ़ी गांव हलै और ओकर बगल में कुसुमपुर। कुसुमपुर अगर इतिहास पुराना अगर जानबी तो ओकरा में चर्चा होगा है, काहे कि एक ऐसन हिया पर गणित शास्त्री कही खगोल शास्त्री कही उनका जन्म होली है जो पूरा विश्व पटल पर अपन परचम लहरा दिलती है, जिनकर जे नाम हलै आज आर्यभट्ट उनकर नाम हलै। आर्यभट्ट के बगल में ही जन्म होली हल। आज उनकर आत्मा इस क्षेत्र में चली थी, दौड़ी थी, घूमी थी, उनको हम बारंबार प्रणाम करी थी। 2000 ईस्वी के करीब 2003 में एक तरेगना में तारा देखे लगी बाहर से वैज्ञानिक अलथी हल, ओकरे नाम पर ये स्टेशन के भी नाम है तारेगना और उन्हीं के आज then है। उनकर जन्म होली हल करीब 476 ईस्वी में कुसुमपुर। उनकर अपने किताब एगो लिखल थी मात्र 23 साल के उम्र में, आज भट्टियन किताब है। लेकिन जब अंग्रेज अलै ओकर मुगल अलै तो आधा उनकर प्रति चुरा के ले भाग ले और पेंटागन जितना है बाहर के रिसर्च है ओकरे पर रिसर्च करी थे, आगे बढ़ी थे। आज उनकर जब हमने बात कर रही तो ई क्षेत्र में ऐसन चीज के बात कर थी, जैसे गुप्ता पीरियड में सबसे ज्यादा उती घड़ी कहल जाला स्वर्ण पीरियड कहल जाला। स्वर्ण पीरियड ई लगी कहल जाला कि खगोल शास्त्र के खगोल विज्ञान के केंद्र रहली है ई क्षेत्र। जैसे में अगर हमने पढ़ाई करही, हम जब इंजीनियरिंग करे लगी गेली, इंजीनियरिंग करके अली तो ओकरा में इनकर बहुत सारा सिलेबस में हमने आज तक फार्मूला देखा ही, जितना भी ड्राइव करलन है फार्मूला उ सब हमने उपयोग करे ही। जैसे इनकर जीरो पर शोध रही है, जीरो दशमलव के बारे में बतलती। सबसे बड़ा चीज के बतलती कि पृथ्वी गोल हो है। सबसे पहले बतलते कि पृथ्वी गोल हो है, वो अपन अक्ष पर घुमाए जेकरा से दिन रात हो है। समझ जाओ उस समय 746 के बाद से ये इतना ज्यादा विस्तार करती साइंस में, विज्ञान के क्षेत्र में कि क्षेत्र इतना ज्यादा डेवलप होली है। ओकर बाद जे हमने सूर्य ग्रहण चंद्र ग्रहण के बारे में जाना ही, ई बतल थी अपन किताब में लिखल थी कि सूर्य ग्रहण चंद्र ग्रहण जो लगा है राहु केतु से न लगा है। वो बतल थी उनकर किताब पढ़वी तो ओकरा में फिगर के रूप में संस्कृत भाषा में लिखलती है कि जब पृथ्वी जब चंद्रमा और सूर्य के बीच में आ जाए, ओकर छाया जब पड़ा है चंद्रमा पर तो ओकरा में सूर्य ग्रहण लगा है, और जब फिर सूर्य और पृथ्वी के बीच में चंद्रमा आ जाए, चंद्रमा के छाया जब पृथ्वी पर पड़ा है तब ओकरा में चंद्र ग्रहण लगा है। ई बात ही इसी जगह से कहल थी और ई उनकर केंद्र रहली है। तारा देखा हल थी, तारा के यहाँ पर ऊंचाई बहुत ज्यादा है मगध क्षेत्र में, तो तारा के यहाँ पर सेंटर रहली होती घड़ी, तो ई चीज देखा थी ओकरे नाम पर यहाँ पर आगे चल के तरेगना नाम पड़ गई है। जैसे हमने कोई चीज के आजकल क्षेत्रफल निकालना हूं, जमीन के बारे में कोई चीज के क्षेत्रफल निकालना हो तो ओकरा में जैसे गोल चीज के बारे में हमने पढ़ा है निकाला है या जमीन के बारे में, तो ओकरा में क्षेत्रफल निकाले लगी हमने वो जे वृत्त के हमने क्षेत्रफल निकाला है, ओकरा में फार्मूला भी डेवलप करल थी पाई are square, यानी पाई के यही जन्मदाता यही जगह है। पाई के बारे में बतल थी, पाई के जो मान हो भाई 22/7 हो भाई 3.1416 हो भाई। आज उन्हीं के जगह पर हमने अली है, ये चलते बारंबार उनका प्रणाम भी जितना करे उतना कम रहा है। आज जो क्षेत्रीय है मगध क्षेत्र है, मगध 3 शब्द के मेल से बनली है, माँ प्लस ग प्लस ध। माँ के मतलब मंडल, ग के मतलब गति यानी ध के मतलब धारण। मगध वह टुकड़ा है जहां पे सौर मंडल के गति के बारे में गणना कल जा है। वही स्थान है तरेगना, वही स्थान बगल में खगोल। दो जगह वो स्थान होती घड़ी गुप्ता पीरियड में चूज करती है और यहीं से तारा के गणना करल जा है। ओती घड़ी गुप्त शासन में वो पढ़लती कहा, नालंदा विश्वविद्यालय में उनका शिक्षा ग्रहण होलै और 23 साल के उम्र में वो जब किताब लिखल थी तो बुद्ध गुप्त यहाँ के राजा हाल थी होती घड़ी, इनका प्रतिभा देख के वह वाइस चांसलर बना दिल थी नालंदा विश्वविद्यालय के। ई उनका में गुणवत्ता हाले, ई उनका में विशेषता हाले, उ क्षेत्र ई आज है। जब भारत आजाद होलै तो 1975 में पहला जो उपग्रह भेजल गली है ओकर नाम हले आर्यभट्ट ग्रह, वही जगह हले। 1975 में जब ग्रह भेजल गए तो हमने के भाषा में आज काहे दरकिनार कर देवल गए। मगध के भाषा जो मागधी है आज हमने ओकरा से दूरी बना देवल गए है। जब स्वतंत्र भारत होलै ओकर पहले, स्वतंत्र भारत के पहले हमने पूरा विश्व पटल पर राज कर रहा। अखंड भारत के जो नाम आवे है आज मगध के then है। बगल में करीब होते एक करीब 13-14 किलोमीटर के दूरी पर चाणक्य भी जन्म हो लिया, जो चनाकी कहल जाए। लेकिन हमनी के दुर्भाग्य है कि हमनी अपन चीज के न देख ली कि चनाकी कहाँ चीज है। आज भी गूगल पर सर्च मारा है तब ये इनका चाणक्य के जन्म स्थान आज बतबे है पाकिस्तान बतबे है। दुर्भाग्य जे चाणक्य में जन्म होले बगल में। आज हमने अपने आप को न देख ली, अपन इतिहास न समझ ली। आज हमने इतिहास लगी दूसरा के धर धर भटके फिर वही बात भाषा लगी हुई थे। भाषा हमने के आज भी इतना जबरदस्त भाषा हल होती घड़ी माय के भाषा हल पूरे विश्व में बोलल जा हल। लेकिन ओकर बाद जब अलन कई राजा अलन पुष्यमित्र सुन के घड़ी से हमने के एक तरह से राजा के बाद हुआ पर हमने के भाषा चेंज कर देवल गेल। ओकर बाद जे ईश्वर के जे भाषा रहल गौतम बुद्ध जे दिलन उपदेश, महावीर जे दिलन, ओकर पाली बना देवल गेल, मगही के पाली बना देवल गेल, प्राकृत भाषा कहल गेल। काहे कि जब हमने खतियान आज भी देखा है तो ओकरा में जे खतियान में जो देखा है कि कैती अक्षर में हमने के सब है फेंक फेंक के लिखल जा रही कैती अक्षर, वो केकर रहले मगध के मगही के उ लिपि रहली हल, यानी मगही के लिपि कैथी हले, यानी ओकर पहले मागधी हले, लेकिन आदमी यहाँ बोले लगी सुविधा लगी यहाँ पर सब ओकरा मगही मगही कहे लगल थी, आसान होले और आसान भाषा मगही बन गई। और ओकर बाद हमने मगही के लिए स्वतंत्र भारत के बाद 22 ऐसे भाषा के सरकारी मुहर लग गई, अष्टम अनुसूची में शामिल हो गई है। लेकिन हमने के भारत सरकार दरकिनार करी थी, लेकिन हमने छोड़े वाला नहीं। मगध के उ लोग ही कि हमने कोई के छेड़े ही तो छोड़ा नहीं, हमने लेके रह। हमने ई लगी चली थी सगरो कि जो भी लोग हथी 2027 में अभी जनगणना चली थी, मास्टर साहब अभी अलवेला सर भी शिक्षक हथी, ये भी जनगणना करी थी सगरो। और सब जा आती तक घर में पूछा हथी तोरा ही कितना नौकरी है, कितना तोरा ही टीवी है, तोरा ही मोटरसाइकिल है, तोरा ही कितना कार है, ई बारे में तोरा ही शौचालय बनल है कि नहीं बारे में बतबा हती, मकान पर बाहर सीएन नंबर लिख दी थी। लेकिन जब यही मास्टर साहब बताते 2027 में जनगणना लगी फरवरी में, ओती घड़ी भाषा के लेके हती अपने के यहाँ कौन कौन भाषा बोलल जा है, कितना लोग पढ़ल हती, का करी हती, ओती घड़ी अपने सबसे यही विनती है, निहोरा है कि ओकरा में जब मास्टर साहब हती तो मातृभाषा में मगही भरबे। काहे ना? काहे कि मातृभाषा अपनी माए के भाषा है मगही है। सब कहते हिंदी, अब ये कही थलती कि हिंदी राष्ट्रीय भाषा नहीं है। सचमुच में राष्ट्रीय भाषा नहीं, राष्ट्रीय भाषा वो भाषा के कहल जाए जेकरा पूरा राष्ट्र बोलल जाए, यानी पूरा संपूर्ण राज्य बोलल जाती, लेकिन संपूर्ण राज्य न बोलल जाए। साउथ की अलग भाषा है, वेस्ट के अलग भाषा है, नॉर्थ के अलग भाषा है, ईस्ट के अलग भाषा है। तो राष्ट्रीय भाषा हिंदी न बनली है, लेकिन राज्य के भाषा है हिंदी। तो हमने माए के भाषा लगी चली थी घरे घरे दुआरी दुआरी। आज जे पंचायत लगल थी उनको हम हृदय से बधाई देही कि वो पंचायत आज पंचायत बनली है, कल ब्लॉक बनती, ब्लॉक के बाद जिला बनती, जिला के राज्य बनती, ओकर बाद हमने केंद्र पर हावी होके अपन अष्टम अनुसूची में शामिल करवे। ये सब बात लगी हमने सब चली थी। और सबसे बड़ा चीज रही है कि जब भी भाषा के बात हो भाई, माए हमनी के जे भाषा बचपन से पढ़लन है ओकरे हमनी सम्मान लगे। एगो कहावत भी गांव में हमनी के बूढ़ बुजुर्ग कहालन के गोदी में लइका और नगर में ढिंढोरा। ई चीज हमनी ना करम, हमनी बोले में ना शरमाई। कोई भी लइकन कहूँ पढ़े लेकिन बोले लगी, हमनी अपन माए के भाषा न छोड़ू। यही लगी हमने भी विनती करे अली है, काहे कि कितनो बड़ा तू इंग्लैंड पढ़ के चल जाऊं या कहूँ चल जाऊं, लेकिन तोर संस्कृति, तोर नींव जो हुआ है, जड़ जो है, वो मगध के रहती। मगध इतना शक्तिशाली आज तक ला कोई साम्राज्य न होलिए, 16 जनपद के जीते वाला यही मगध रहली है। आज मगध के इतिहास इतना हमनी के बौना कर देवल गेल है। भारत के इतिहास से अगर हटा देवे मगध के इतिहास तो समाप्त हो जाती भारत के इतिहास। जे भी लइकन यूपीएससी बीपीएससी के तैयारी कराते उनका से पूछ ले मुँह, जैसे ही हमने द्वापर काल से एंट्री करे मगध में तो मगध के हमने इतिहास पढ़े लगे, सब समाप्त हो जाए। ई लगी और ओकर भाषा के आज हमने के वैल्यू न मिली थे, ई लगी हमने वैल्यू दबावे लगी। इसवन कार्यक्रम चली थे, वैल्यू मिल जते, ओकरा से रोजगार मिलते, मास्टर बन जाते थी, प्रोफेसर बन जाते थी, ओकरा से बड़ा बड़ा पदाधिकारी बन जाते। आज देखो सब दक्षिण के ज्यादा पदाधिकारी रहे थे, काहे कि वो अपन अपन जे भाषा है, माय के भाषा है, ओकरा एक ले ले हथे माध्याय में पढ़वा थी और पढ़ा भी हथी ओकरा से, तो ओकरा से आसान हो जाए, एग्जाम में नंबर आ जाए तो क्वालिफिकेशन उनकर बढ़ जाए थे। यही सब बात लगी हमने अली है और इस सब बात का कि हम अपन वाणी के विराम दे थे। जय मगध, जय मगही। वाह, जय मगध, जय मगही। हम मगही पानो खा लेली।